सेवण मां के ख़बर ॾींदा हलूं। महमद सफ़र सेवानी जी रिपोर्ट मुताबिक़ सेवण शहर में हज़रत कलंदर लाल शहबाज़ रहमतुल्लाह अलैह जी मज़ार ते जाली पीरन तरफ़ां ग़रीब अवाम के परेशान करण जो सिलसिलो रुकजी न सघियो। सेवण में हज़रत कलंदर लाल शहबाज़ रहमतुल्लाह अलैह जी मज़ार ते जेका सिजलथे जी धमाल लगंदी आहे, उन वक्त कलंदर शहबाज़ जे धमाल में जाली पीरन कलंदर शहबाज़ जी ज़ियारत करण लाइ आयल पांधीअड़नि के ॿिन्ही हथनि सां फुरण लगा। जाली पीर कारा ऐं ॻाढ़ा धागा खणी अवाम खे ॾेई उन्हनि खां पैसा वठी रहिया आहिनि। जॾहिं त धमाल जे वक़्तु तमामु घनी रश हुअण करे अवाम खे जाली पीर ऐं धागा विकिरो कंदड़ अवाम खे परेशान करे रहिया आहिनि। उन्हनि खे औकाफ़ खाते सेवण जा अमलदार बि कुझु न करे रहिया आहिनि। न वरी को हज़रत कलंदर लाल शहबाज़ रहमतुल्लाह अलैह जे मज़ार ते मुक़ररु कयल सिक्योरिटी अमलदार बि उन्हनि खे कुझु न चई रहिया आहिनि। जॾहिं त ज़रियनि खां मालूम थियो आहे त जाली पीर धागा विकिरो कंदड़ पंहिंजी कमाईअ मां कुझु हिसो पती औकाफ़ खाते सेवण जे कुझु अमलदारनि खे ऐं दरगाह हज़रत कलंदर लाल शहबाज़ रहमतुल्लाह अलैह जी मज़ार ते मुक़ररु कयल सिक्योरिटी जे अमलदारनि खे बि पंहिंजी कमाईअ मां हिसो पती ॾेई रहिया आहिनि। सेवण जे अवाम औकाफ़ खाते सिंध निगरान सूबाई वज़ीर ऐं औकाफ़ खाते जे सेक्रेटरी एडमिनिस्ट्रेटर औकाफ़ हैदराबाद खां मुतालबो कयो त खुदारा मज़ार ते ईंदड़ पांधीअड़नि ते रहम कयो। जाली पीर धागा विकिरो कंदड़ ख़िलाफ़ कानूनी क़दम खयो वञे ऐं कलंदर लाल शहबाज़ रहमतुल्लाह अलैह जी मज़ार ते ईंदड़ पांधीअड़नि खे जाली पीरनि जे लुटिजण खां बचायो वञे।